मत बिल सार पानी बांधी बिल सारा सार पानी बाजी देह मोर कुंडे हेलानी ये सब लगे गलगल लगे कुंडे हेलानी सब लगे गलगल लगे कुंडे हेलानी बिल सारा सार पानी बाजी मोर कुंडे हेलानी सारा कुंडे कुंडे छिंडे सलो काय एमिति होछ रे आमे हमर कुंडा कुंडी के छिडा छिडी हो झाऊ काठ देखिछु हां झाऊ खातिर पहाड़ बसुराई कहिछि हां ना सेमिति जमा हो ना आमे हबु तोर को गला हबो हेलो तू भी मझे मझे कुनो तुलु हम तोर असुविधा कहत तू उडा लुगा पेंटनु छाती कोन गोला फुटी फुटे मते सब देखिए भल लागछ सीता हां तू भाई हे तू तार तो देखिए भल लागछ भौणी यूट्यूब क्वीनटी हां क्वीन हां माटा हो पळा होतु हां मोटा माटा तळ पडिबो एमिति बर्तन मु काम करबी तो ऊपर खाली काठ फाया उडो हां काठ फाया कोन बे देखियो हे देख हे सुनो हो ये पूरा मुसलमान है हिंदू घर रही हिंदू झर सरलतार सुजोग नहीं कि ताको गर्भवती करछि